पंजाब हुकूमत का सूबे में पब्लिक ट्रांसपोर्ट मरहलावार खोलने का फैसला। पहले मरहले में इंटरसिटी और इंटर डिस्ट्रिक्ट ट्रांसपोर्ट और ऑनलाइन टैक्सियां सड़कों पर दौड़ेंगी। मुसाफिरों, ड्राइवर्स और कंडक्टर्स के लिए मास्क पहनना लाजमी करार। बसों में सैनिटाइजर्स और मुसाफिरों के दरमियान फासला रखा जाएगा। पीर से शॉपिंग मॉल्स भी खोल दिए जाएंगे। इतवार को गिरजाघरों में भी इबादत की इजाजत। वजीर आला पंजाब ने वाजे कर दिया, खतरात बदस्तूर मौजूद हैं, SOPs पर अमल ना किया तो सख्त कार्रवाई होगी। खैबर पख्तूनख्वा को भी अवामी सहूलत के लिए बड़ा इक़दाम। पीर से SOPs के तहत पब्लिक ट्रांसपोर्ट खोलने का फैसला। हज्जाम और सलून शॉप जुमा हफ्ता इतवार को 4 बजे तक खोली जाएंगी। मुशीर इत्तलाक खैबर पख्तूनख्वा कहते हैं, लॉकडाउन में नरमी का मकसद अवाम की मुश्किलात कम करना है। सूबाई हुकूमत ने आम तातील में 31 मई तक तौसी कर दी। सिंध में पब्लिक ट्रांसपोर्ट बहाल होगी या नहीं, फैसला सूरत हाल को देखते हुए होगा। वजीर ट्रांसपोर्ट सिंध अवैस शाह कहते हैं, ट्रांसपोर्ट खोलने में जल्दबाजी ना की जाए। कोरोना केसेस रोज बढ़ रहे हैं। वफाक के खिलाफ पहले गए थे, ना अब जाना है। NCC इजलास में इस हवाले से कोई बात नहीं हुई। मामला सिंध की टास्क फोर्स देख रही है। हतमी फैसला पीर तक कर लेंगे। पाकिस्तान में कोरोना वायरस बेलगाम होने लगा। एक दिन में मजीद 31 अमवात, तादाद 834 हो गई। 24 घंटों में मजीद 1581 केसेस रिपोर्ट। मुल्क भर में 38,799 अफराद मौलिक मर्ज का शिकार बन चुके। मुल्क में कोरोना टेस्ट करने की सलाहियत में रिकॉर्ड इजाफा। एक दिन में 14,878 टेस्ट किए गए। नेशनल कमांड एंड ऑपरेशन सेंटर इजलास में वफाकी वजीर असद उमर की तस्दीक। इजलास में मार्केटों की सूरत हाल पर भी गौर। शुरा ने वाजे किया, SOPs की खिलाफ वर्जी पर मार्केट सील कर दी जाएंगी। माह सयाह में अवाम पर महंगाई का एक और बम गिर गया। हुकूमत की इजाजत के बगैर फ्लावर मिल्स एसोसिएशन ने आटा महंगा कर दिया। 20 किलो थैले की कीमत में 20 और 10 किलो थैले पर 10 रुपए बढ़ गए। हुकूमत खामोश तमाशाई। पंजाब भर में आटे के बहरान का खदशा। फ्लावर मिल्स एसोसिएशन ने सिंध के अलावा तमाम फ्लावर मिल्स बंद करने का फैसला कर लिया। एसोसिएशन का कहना है कि महकमा खुराक की जानिब से छापों के खिलाफ हड़ताल का फैसला किया है। फ्लावर मिल्स के पास 48 घंटे तक गंदुम भी मौजूद नहीं। वज़ीर इत्तलात शिबली फराज नून लीग पर बरस पड़े। कहा, अपोजिशन कहती है हम नाअहल हैं। क्या कौमी इदारों को ताकतवर बनाना नाअहली है? क्या एहतिसाब के अमल को आगे बढ़ाना नाअहली है? क्या गरीबों को रिलीफ देना नाअहली है? अपोजिशन वाले या तो इक़्तिदार में होते हैं या बाहर। करप्ट और नाअहल लोगों को अवाम ने मुस्तरद कर दिया। शहजाद अकबर बोले, शहबाज शरीफ ने अभी तक मेरे सवालों का जवाब नहीं दिया। गुज़िश्ता 30 साल की करप्शन का वायरस बढ़ गया। अब शहबाज शरीफ मजीद आइसोलेशन में चले गए। हुकूमती अरकान की प्रेस कॉन्फ्रेंस पर नून लीग का शदीद रद्द अमल। मलिक अहमद खान बोले, किस कानून के तहत कैबिनेट मेंबर होते हुए शहजाद अकबर किसी इंस्टीट्यूशन में मुदाखलत कर सकते हैं। अताउर रहमान ने कहा कि हुकूमत के पास करने को कुछ नहीं। मौजूदा हुकूमत माजी में नैब की तर्जुमान थी। अब प्रेस कॉन्फ्रेंस के जरिए नैब को हिदायत दी जा रही हैं। बदउनवान अनासर से लूटी गई रकम वापस ली जाएगी। दबाव और धमकी की परवाह नहीं। पाकिस्तान को करप्शन फ्री बनाना है। चेयरमैन नैब जस्टिस जावेद इकबाल रिटायर्ड का वाज़ेह ऐलान। कहा, नैब का ताल्लुक किसी सियासी जमात से नहीं, वाबस्तगी सिर्फ रियासत पाकिस्तान के साथ है। जीरो टॉलरेंस की पॉलिसी पर सख्ती से अमल पैरा है। लाहौर में जुज़वी लॉकडाउन के बावजूद अवाम गैर संजीदा। सड़कों पर रश। खरीदारी करने वाले शहरी एहतियाती तदाबीर भूल गए। चेहरों से मास्क भी गायब। लोग खुल्लम खुल्ला SOPs की खिलाफ वर्जी में मसरूफ। कोरोना फैलने का खदशा। पेशावर में 3 रोज मुकम्मल लॉकडाउन के बावजूद दुकानें लॉक ना हो सकी। दुकानों के आधे शटर उठाकर खरीदो फरोख्त का सिलसिला जारी। सूबाई हुकूमत की जानिब से SOPs की खिलाफ वर्जी पर दुकानें सील करने के अहकामात पर भी अमल ना हो सका।
اندرون ملک فضائی آپریشن جزوی طور پر بحال، کراچی سے پہلی پرواز 84 مسافروں کو لے کر لاہور پہنچی، دوسری پرواز لاہور سے 100 مسافروں کو لے کر کراچی پہنچی۔ ترجمان PIA کے مطابق لاہور سے کراچی کے لیے دو طرفہ ایک پرواز روزانہ آپریٹ ہوگی۔ کوئٹہ کے لیے لاہور اور اسلام آباد سے ہفتہ وار ایک پرواز روانہ ہوگی۔ کراچی سے کوئٹہ کے درمیان ہفتہ وار 2 اور پشاور کے لیے ایک پرواز چلے گی۔ دوران پرواز احتیاطی تدابیر پر مکمل عمل درآمد کیا گیا۔ جب جہاز اور پبلک ٹرانسپورٹ چل سکتی ہے تو ٹرینیں کیوں نہیں؟ وزیر ریلوے شیخ رشید کا سوال۔ کہا اگر ٹرینوں کو اجازت نہ دی گئی تو محکمہ ریلوے دیوالیہ ہو جائے گا۔ محکمے کے پاس تنخواہ اور پینشن کے پیسے بھی نہیں، فوری طور پر 5.25 ارب روپے کی ضرورت ہے۔ یہ بھی کہا کل سے ٹرینیں چلانے کے لیے تیار ہے، اگر اجازت نہ ملی تو آن لائن ٹکٹس کے پیسے واپس کر دیں گے۔ پیپلز پارٹی اور PTI میں شعور اور شور کا فرق ہے۔ یہاں کوئی سندھ کارڈ نہیں بلکہ پاکستان کارڈ ہے۔ وفاقی حکومت کا اعلان کردہ ابھی تک کچھ بھی نہیں ملا۔ وزیر اطلاع سندھ ناصر شاہ کی تنقید، کہا ٹائیگر فورس کے نام پر اعتراض ہے لیکن ساتھ کام کرنے کو تیار ہیں۔ مرتضی وہاب بولے ہم ملک کی خدمت کرتے ہیں، جھوٹ اور یو ٹرن کا سہارا نہیں لیتے۔ سندھ حکومت ٹائیگر فورس کے ساتھ کام کرنے کو تیار نہیں، معاون خصوصی عثمان ڈار کا رد عمل۔ ویڈیو بیان میں کہا اگر آپ کی نیت درست نہیں تو ہم نے بھی پوری تیاری کر رکھی ہے، اگلے ہفتے سے ٹائیگر فورس سندھ کی گلی گلی میں نظر آئے گی۔ خیبر پختونخوا کے سب سے بڑے سرکاری اسپتال میں کرونا سے نمٹنے کے لیے سہولیات ناکافی۔ ICU کے سینئر ڈاکٹر مظہر نے استعفیٰ دے دیا۔ انتظامیہ کو استعفے کے ساتھ تحفظات بیان کرتے ہوئے لکھا کرونا سے نمٹنے اور مریضوں کے علاج کے لیے اسپتال میں کوئی خاص انتظام نہیں۔ MQM پاکستان نے سندھ ریلیف آرڈیننس کو مکمل مسترد کر دیا۔ خالد مقبول صدیقی کہتے ہیں وفاق کو یہ کہنا چاہتا ہوں کہ کراچی بھی پاکستان کا حصہ ہے۔ سوال کیا پنجاب میں ٹرانسپورٹ کھل گئی ہے، کیا وہاں کورونا ویزا لے کر جاتا ہے؟ کرونا وائرس کی دنیا بھر میں تباہی جاری، 40,61,000 سے زائد افراد متاثر، ہلاکتیں 3,09,000 سے تجاوز کر گئیں۔ امریکہ میں 88,603، برطانیہ میں 34,466، اٹلی میں 31,610، اسپین میں 27,563 اور فرانس میں 27,529 ہلاکتیں۔ 24 گھنٹوں میں ایران میں 35، سعودی عرب میں آج بھی 10 افراد جاں بحق ہو گئے۔ پاکستان نے بھارتی آرمی چیف کا بیان مسترد کر دیا۔ ترجمان دفتر خارجہ کہتی ہیں بھارتی آرمی چیف کا بیان مقبوضہ کشمیر میں انسانی حقوق کی خلاف ورزیوں سے عالمی توجہ ہٹانے کی کوششوں کا حصہ ہے۔ کشمیریوں کی جدوجہد آزادی کو دہشت گردی سے جوڑنے کی بھارتی کوشش کبھی کامیاب نہیں ہوگی۔ بھارتی خفیہ ایجنسی را کے لیے کام کرنے والا کراچی پولیس کا افسر گرفتار۔ ASI مظفر نقوی اسپیشل برانچ میں تعینات تھا۔ FIA کے مطابق ملزم ٹارگٹ کلنگ، دہشت گردی میں ملوث ہے، ٹریننگ کے لیے بھارت بھی جا چکا ہے۔ ملزم ایئرپورٹ پر ساتھیوں کی آمد و رفت میں سہولت کاری کرتا تھا۔ مظفر آباد میں لینڈ سلائیڈنگ، شاہراہ نیلم نوسیری کے مقام سے ہر قسم کی ٹریفک کے لیے بند، وادی نیلم کا زمینی راستہ منقطع، سڑک بند ہونے سے کنٹرول لائن کے سامنے دونوں اطراف گاڑیوں کی طویل قطاریں لگ گئیں۔ کراچی والوں تیاری کر لو، سخت گرمی آنے کو ہے۔ محکمہ موسمیات نے 17 سے 21 مئی کے دوران درمیانے درجے کی ہیٹ ویو کی پیش گوئی کر دی، پارہ 39 سے 41 ڈگری تک جانے کا امکان۔ محکمہ موسمیات کو شوال کے چاند کی پیشگوئی سے روک دیا گیا۔ وزارت مذہبی امور کا کہنا ہے کہ شوال کا چاند دیکھنے کے لیے مرکزی رؤیت ہلال کمیٹی کا اجلاس 23 مئی کو کراچی میں ہوگا۔ چاند دیکھنے کے لیے محکمہ موسمیات کو رؤیت ہلال کمیٹی کی معاونت کرنے اور ماہ رمضان میں آج نیوز کی خصوصی ٹرانسمیشن باران رحمت جاری۔
उलमाए कराम ने रमजान की फजीलत पर रोशनी डाली। सेगमेंट पुर अज़म पाकिस्तान में मारूफ शख्सियात की शिरकत, कोरोना की सूरत हाल पर गुफ्तगू। किरायों में 20% कमी कर दी गई। इंटर डिस्ट्रिक्ट ट्रांसपोर्ट और ऑनलाइन टैक्सी सर्विस को भी पीर से बहाल कर दिया गया। पावर लूम्स को भी SOPs के तहत खोलने की इजाजत दे दी गई है। वजीर आला पंजाब कहते हैं हुकूमत के SOPs पर हर सूरत अमल दरामद कराना होगा। कोरोना की मौजूदा सूरत हाल में वजीर आला पंजाब का बड़ा फैसला। पीर से शॉपिंग मॉल्स, इंटर सिटी, इंटर डिस्ट्रिक्ट ट्रांसपोर्ट और ऑनलाइन टैक्सी सर्विस खोलने की इजाजत दे दी। ट्रांसपोर्ट किरायों में 20% कमी का भी ऐलान कर दिया। काबीना कमेटी के इजलास से बजरिया वीडियो लिंक खिताब में उस्मान बुज़दार ने कहा, पब्लिक ट्रांसपोर्ट को वज़ा करदा SOPs पर अमल दरामद यकीनी बनाना होगा। मुसाफिरों, ड्राइवर्स और कंडक्टर्स के लिए मास्क पहनना लाजमी करार दिया गया है। बसों में सैनिटाइजर्स और मुसाफिरों के दरमियान जरूरी फासला रखा जाएगा। वजीर आला ने कहा, पेट्रोलियम मसनूआत की कीमतों में कमी का फायदा आम आदमी तक पहुंचा रहे हैं। बड़े शॉपिंग मॉल्स और पावर लूम्स को भी SOPs के तहत खोलने की इजाजत दे रहे हैं, जबकि गिरजा घरों में इतवार को इबादत की इजाजत होगी। सिंध में ट्रांसपोर्ट